ए, के हो गया? के? ओए, जमा शर्म कोनी आवे, हैं? तन्ने न्यू कोनी दिखे ये बर्तन पड़े? आए बेटी, तू मांज ले, मेरे पै के मांजा सै। ठीक है, मैं मांज ल्यूं, मैं मांज ल्यूं। हाँ, रोटी गिटण नै चाल पड़ी तू। भूख लाग रही थी। तन्ने भूख, पट्ठे खा ले तो, गोबर खा ले निखत्ती पै जाके, पेट भर जा तो तेरा। वा खत्ती के हो सै बेटी? खत्ती कोनी होंदी, दिन में चार बार चरे, जितना तो कोई भी कोनी खांदा। मैं बताऊंगा खत्ती के हो है, कुलड़ी का आग रे। खत्ती का ना बेरा तन्ने? अरे बेटा, एक रोटी तो खाई सै, अरे वा भी कदे दे सै, कदे ना दे सै, तू तो मेरा बेटा सै। एक रोटी? टंकी तली में लगा दी के वाली। अर मैं दादी पर बाहर रहूं हूँ। देख दिया, ब्योंत एक सै, ब्योंत के मैं खा लेंदी हुई है। सारा घर का अनाज खागी, फेर भी न्यू कह एक रोटी दे है। अर अड़ोसी पड़ोसियां के जाके इतनी चुगली काटे, तन्ने शर्म कोनी आवे? हाय माँ, क्यों मेरा बसाया बसाया उजाड़न लाग रही है तू? किमे तो शर्मा ले, उम्र का इलाज कर ले तेरी का। अरे बेटा, तू तो मेरा जामेड़ा, कम से कम तू तो न्यू ना बोल ले रे। अच्छा। क्या बात है? फिर जाम जा तो कौन सा एहसान कर दिया? सारा देश जामे सै। और सारे करे, कौन सा कोनी करता? हाँ। सारी बुड्ढी काम करे, तेरे बरगी निठल्ली कोनी। तो करण लाग रही बेटी, बुहारी मैं काढूं, कासण मैं मांजूं, तेरे लत्ते ताई धोण लाग रही, और के करवाऊं? अच्छा, वाह, धन्ना आली बहू, खेत कमावै सी बीबी, तेरे तै 5 साल बड्डी होगी वा। और तेरा दूसरे दिन दवाइयां खर्चा, बेटा आज मेरा बीपी डाउन हो गया, मेरा शुगर बढ़ गया, मेरे गोड्डे में दर्द सै, मेरे करतों में झटका सै। हे भगवान, चलता फिरता मेडिकल बना दिया मैं देख तो। लियो, सवेरे के बर्तन पड़े हैं, आवे चक्कर काट के चली जावे। बेशरम होगी कती, मैं तो कहूँ इसने घर तै काढ दे, कोई फायदा कोनी इसने रखने का। को रख दे, खर्चा घर हो गया माँ तो। अरे इबी देख किस तरियां खड़ी खड़ी देखे, तन्ने जमा भी शर्म कोनी। हाँ? मांज लूंगी, मारो क्यों सो तुम तो, चोल्या में मार करोगे। ना, ना, माँ। कोनी मरती तू, इतनी सहेली मरा तो मर लिया तू भी ना। मौका ही ना देवां थे मांजण का। देख, तू उस घर का काम तै दुखी हो रही लागे मन्ने, बहुत ज्यादा दुखी है। देख, तू ढिंढोरे मत कर, रो रो के आंसू कितने बहा दिए हैं, बाढ़ ल्याओगी क्या घर में? काका मर रहा, सारे रोण लाग रही। या दिखावे अड़ोसी पड़ोसियां ने भी मेरी किस तरह दुर्गति कर रखी है। शर्म तो इसकै आंदी कोनी। और के तो बदनामी का झंडा बांधना है हमारे। कोई तो ऐसा काम कर लिया करे जिसके गुण गाए जावे। एक काम कर माँ, तू इस घर तै नौ दो ग्यारह हो जा। अरे बेटा, मेरा घर कोनी यो। तेरा था, ईब यो म्हारा घर है, ईब तो चल दी मन और तै। छोटा था मैं के कहा करदी, बेटा यो घर तेरे खातर बणाऊं हूँ, तो घर तो मेरा होया, तेरा कितना होया? अर तू न्यू कहा है भाई, माँ बाप ने हमने इतनी मेहनत मजदूरी तै करया, सारे माँ बाप करे हैं, तम अलग ना कर रख्या कुछ भी। बेटा, मन्ने घर तै ना काढो, मैं आड़े पड़ी रहूंगी किते, बस बाहर ना खाट घेर दो चाहे। हाँ, पड़ी रहूंगी, बस या प्लानिंग सै। जे या बात है नी, तो सवेरे 4 बजे उठ्या कर, चाय बना के दिया कर पहले तो, फिर सारा घर का काम करया कर। ओ, डट जा भागवान, बात काम की सही कोनी, बात तो अपने ताई बदनाम करण की है। सही बात है। मेरी बारणा में खाट घाल दो, उड़े बैठी रहूंगी मैं। आनिए जानिए गाम की मैन गाल सै या, म्हारे थू थू करवा दे कती। तो बेटा क्यूकरे जीण भी दोगे के ना? देख माँ, तू म्हारे दुखी हो रही है, हम तेरे दुखी हो रहे हैं। एक काम कर, चाहे तू मेरे मामा के चल जा, चाहे तू कित्ते चाची वृद्धाश्रम में चल जा, कित्ते धर्मशाला में बैठ जा, पंडा छोड़ दे माँ म्हारा। ना बेटा। माँ देखा, हाथ जोड़ इस उम्र में मैं कड़े जाऊंगी यार, कौन मामे बुलावै सै मन्ने? अर क्या तो तेरे पैर पकड़ लिया? हैं? कोई बेटा बहू ना राखी राजी तो पीहर आले मन्ने क्यूकर राखेंगे? क्यूकर राखते? तेरे कर्मा कारण है। इस उम्र में बेटा कोई ना बुलाया करे। नहीं, मेरा मामा देवता आदमी था, देवता। तू उसकी इतनी बुराई करा करती। रोवे क्यां खातर है? मारे हमने, हैं? मेरे कर्मा नै रोऊं सूं, देखी कर्म लिखवा देख ले, लक्षण देख ले। दिख गए। मैंने क्यों रफा दफा कर उरे तै। तो कह तो दी, कै बार, डिगदी कोनी बुढ़ड़ी। या न्यू कोनी डिगै। ना बेटा। इसने धक्के मार के काढने पड़ेंगे। माँ, तू कौन सा देख ले मन, निकल जा। ना बेटा, मैं काम मैं कर लूंगी। ना, मैं कोनी करवाना काम। खुद कर ले हमारा काम खुद। ते कोन जाऊं बेटा। माँ। मैं कड़े जाऊंगी? कितने तो जगह बता दी, कौन सी जगह, गढ़ ले, मर ले, म्हारा पंडा छोड़ दे। सुनो, एक बार और करके देख लिया, जे सारी पर काम नहीं करया पाया नी, न्यू जाओगी। चल, तावले सी बर्तन धो ले, खड़ी ना देखै। आ जाओ भीतर ने। सारा मूड, जाओ, मार दे, मेहंदी बोला ये तेरा सब है। सारा मूड खराब कर दिया। और साबण का लोभ ना कर, राख लिया आराम तै, उसते मांज लिए। हे भगवान, किसे कर्म लिखवा के आई सूं, किसी राजी होई थी, बेटा जाम्या जी, मेरा छोरा हो गया, थाली फोड़ के गेर दी थी। अरे गाभरू हो गया, पाल्या, पढ़ाया, है बंदड़िया पाछे छोरा एकदम तेवर बदल गया। इसी उम्मीद किस माँ नै हो सै? हर माँ के अरमान हुआ करै, मेरे बेटे नै ब्याहूंगी, गरम गरम रोटी खाऊंगी, मेरी सेवा करवाऊंगी। अर मेरी सेवा देख ल्यो किसी होण लाग रही। बेरा ना गोसे ठा के कौण लेके जा सै। रोज लगाऊं सूं, कम पाऊं सै रोज की रोज। ए रजनी, आ जा। ठीक है, तू मन्नै उरी मिलगी, मन्नै तेरे ते काम था किमे। के काम था जीजी? ए, तन्नै बेरा है, घर कान्नी सारे डंगर बेच दिए, थोड़े से गोसे चाहिए थे। अच्छा, कोई बात कोनी जीजी, ले जा, मैं के तन्नै नाटूं किसी चीज नै। वा बात तो बेरा है मन्नै, लेकिन फेर भी तू इनका रेट बता दे, न्यू अच्छा कोनी लागदा। अच्छा, इतना रेट भी बता दूं, हैं? तो फिर के बात होगी, रेट बता देगी तो अगर जो। बेबे, रेट बताण की जरूरत ना सै, यो तेरा ए बाड़ा सै, अर भर ले जा, पाथू मैं हूँ तो के बात होगी? ना बेबे, वा बात कोनी, दोस्ती अपणी जगह है अर मोल भाव अपणी जगह। ए जीजी, तेरे गेली के मोल भाव करूंगी, मेरी तो ऊं भी दुनिया ठाण लाग रही सै, अर मैं न्यू सोचूंगी, एक तो असला फालतू उठ गया, तू तो मांग के तो ले जाण लाग रही सै। दुनिया की तो पूछे ना मंजू, कती शर्म भाज रही है, उसकी सुणी कोनी, बाला के बेटे की बहू। हाँ, सही कह बेबे, बेरा ना उनका भी घर में रोज खुदकबाजी जा सै। खुदक? पूछे ना, इब तो उस पर हाथ भी ठावै हैं, जब तो न्यू था कि चल रोटी रोटी कोन देंदे, लेकिन ये बिल्कुल ही हद पार कर रखी है उन्होंने। आए, इसे बेटा बहू तो है ना, दुश्मन का भी ना होणे चाहिए। देख, बेटा पैदा करां ना, जद न्यू सोच्या करां हां, अक सुख हो जागा, ब्याह हो जागा जद, अर यो सुख हो है, तो कोई ना, सब न्यू सोचेंगे हाथ जोड़ के, इस तै आच्छी तो बेटी हो जा, ब्याह के घर नै भेज देंगे, अर बूढ़ा बूढ़ी सुखी पावैं। यही तो बात। अपणा आप हाथ तै बणा के खा लेना, वो ठीक रहवै। इसे बहू बेटे तो भगवान दुश्मन का भी नहीं होणे चाहिए। के करै, यो समाज फेर भी कोन जीण देंदा, फेर भी यो ताने मारै है कि माँ नी बण सकदी, बांझ है। लेकिन इन्हां नै न्यू कोनी बेरा कि एक औरत अपणे ऊपर के के सहन करै है। देख, उसका बेटा, उसनै कितने उसतै पाळा है, हैं? हाँ। देवर जेठां नै जमीनां तै भी अलग कर दी थी वा। जमीन तै भी अलग कर दी थी, अर कई दिन तै तो इसकै होए भी कोन्या। कड़ै भी बतांदे, उड़ै तो दवाई पाणी लिया करदी, our new कह देंदे ना, फलाणा भगत धोरै चली जा, वो कोई जड़ी बूटी बता देगा, तो देसी दवाई भी इसनै घणी खाई है। कोई मंदिर इसनै छोड़्या नहीं, जड़ै माथा नहीं टेक्या हो इसनै, जड़ै सिर नहीं झुकाया आपका औलाद की खातर। अर यो बेटा है तो इसा होया देख। यही तो बात सै, न्यू कह दिया करै, बहू तो निकम्मी निकल जा, लेकिन जब बेटा निकम्मा निकलै नी, तो बर्दाश्त कोनी होंदा। सही कह बेबे। मेरे पे उसकी हालत नी देखी जांदी। मन में न्यू आवै है, उसनै अपणे घर नै ल्याऊं, बिठा लूं अपणे घर नै लाके। फिर वही बात है, यो घर भी मेरा कोनी, ससुराल वाले मानै ही कोनी इस बात नै। रजनी, झांकण कोन देंदे वे, कुआड़ बंद राखैं सारी बार। कदे बूढ़ी की राजी खुशी की ना बूझ ले। मैं पहली चाह की कोपी दिया करदी, अर इब अगली न्यू कहवै, म्हारै घर ना आया ना करया कर बिना इजाजत के। ठीक है, भीतर तै कुंडी राखै सै, बाहर नै बिचारी रोंदी सुणी जा सै। रोंदी, इसी भूंडी ढाल किलकावै है। हाँ। जमा जी दुखी होवै बिल्कुल सुण सुण के उसकी आवाज। और दोनों का अपणा तो घर भी उसकै सहारै रह गया, के करां, देख्या कोन जांदा ना। यही तो बात होगी। और बात तो यहाँ आगी, बूढ़ा भी किम्मे कोनी बोल सकदा। जे वो बूढ़ा किम्मे बोल जाए ना, फेर तो आ जा किम्मे सूत। सही कह बेबे, बूढ़ी की रोटियां ना दुर्बल हो रही है जमा ए, के करां? किम्मे कर कोन सकदे, वाही बात है, पड़ोस की बात है, बस देख सकै है, किम्मे बोल कोन सकदे। जिस दिन बोल गए, उस दिन हम ही बुरे बन जाएंगे। सही कह है, ना तो तू कर सकै किमे अर ना मैं कर सकूं। इब तो छाती पर का काम रह गया, आत्मा फुकाई होणी सै बस, और कुछ नहीं। कोई घर तै बाहर ना लिकड़ै, जद तो घणी बूझ ल्यां सां उसनै, चाह पाणी की बूझ ल्यां, दुख सुख की बूझ ल्यां। देखिए। अर पूछांगे न्यू, ताई ठीक सै के? न्यू कहंदी, बुबाण लाग जा सै कसूती ढाल तै। उस लुगाई का आंसू नहीं सूखदा किसे टाइम भी। वही तो बात है। देख, ब्याह तै पहले जिब छोरे का रिश्ता होया था, जिब देख म्हारे धोरै ना आई थी, बैठी थी, कितनी राजी रह करती है। और जमा न्यू अक हाँ, मैं तो अपने छोरे की बेटे की बहू ना न्यू राखूंगी, न्यू राखूंगी। और अपणा बरग्यां नै के कहा करदी, ए मेरै भी बहू आ जाएगी, कल नै मेरै भी आंगण में कोनू हांडेगी छम छम करदी। कदी म्हारे माथे पर तो बिंदी नहीं उतरण दी उसने कि मुझे नहीं बहू न्यू अच्छी लगदी, हमेशा सिंगर के रहा करो। के कहा करदी, न्यू कहंदी, ए बहू पाणी लेण खातर जाओ, सिंगर मिंगर की जाया करो और पहर लेंदे नई सूट। न्यू कहंदी, चाल के दिखाओ एक बारी, देखूंगी मैं चालदियां नै। ये बात तो सही। और उसके सारे चा खो दिए बेचारी के। बस इब तो भगवान रुखाळा है, भगवान ने जो चाही होगी तो वाई। देख जीजी, नू देख्या तो जावै कोनी, किसे नै है ना स्याणा माणस नै बुला के कह के अर इसका कोई समाधान करवाणा पड़ेगा। न्यू कोनी, आत्मा बळै सै जीजी, देखी कोनी जावै ना जमा भी। बेबे, काल नै उसके घर के ही कह देंगे कि थम कौण हो म्हारे बीच में इंटरफेयर करणे आळे। बस इसे बात का डर लागै है, और किमे बात कोनी। अब छोड़ उसकी बात नै, तू नू बता, तेरी सासू की तबीयत खराब हो रही थी, वा तो ठीक सै ना? ए जमा ठीक सै वा तो, दवाई दुआ के ल्याई थी काल, डॉक्टर नू बोल्या अक इसनै है ना धूल माटी में ना जाण दियो। अच्छा। हाँ। फिर ध्यान राख्या कर अपणी सासू का, वाई बात है। जी, जी। पिछले माँ बाप छोड़ के ये मिलै है, अगर इनकी सेवा ना करें। मैं तो मेरी सासू की सेवा करूँ, झाड़ू काढूं ना तो भीतरले कमरा में बिठा दूं, आड़ै बैठ जा माँ, बाहर ना तक कर ल्यूं हूँ। सही बात है, मेरे तो भगवान नै सासू ही कोनी दी, अगर वो मन्नै देंदी ना, सच्ची मैं तो पलकां पर राखदी बिठा के। कोई बात कोनी रजनी, ये भी नसीबां की बात हो है। तू देख कितनी आच्छी सै, जै सासू होंदी ना तो मन्नै बेरा सै, तू जम्मा हाथां पर राखै रे। जी दूसरा का ही दुख कोनी देख्या जा, तो अपणी नै किस तरह दुखी करै रे। या बात तो है। चल छोड़ इन बातां नै, क्यां तै इमोशनल करै है, इब गोस्से का रेट बता दे इनका। मेरी बात सुण बेबे, तसला ठा ल्या, अर चाहे दो भर ले जा, चाहे एक ले जा, ठा ले जा। मैं देख ले तेरी सारी की। राजबीर, ना बाळक हो जी, उनके बाळक कोनी होए भाई। और भाई। बाळक हो ज्या, जिब जमा बस पूछे ना भाई। न्यू कह रहे, सारे फल मीठे हो हैं, बुढ़ापा ही इसा फल हो है जो औलाद नै कमी लिकड़ जाने। तो भाई, किसे कर्म दिन का कोनी रहे इंसान। न्यू सै, अपणा टेम काट ल्यो भाई, और के करया जा। न्यू तो है कोनी, दो चार सैं तेरे, एक छोरा है भाई, किते और किते जाएगा, वा जोड़ देखेगा, तो उसमें बदनामी है भाई। अरे जिब्बे तो एक सै, जिब्बे तो मर सै, दूसरा ना दूसरे देहळी चले जा, उसको रोटी खा ले। हैं, ये किसनै रो, किसनै ना भाई, कित्ते जोगे कोन है। माँ बाप कितने दुख तै औलादां नै पाळै सैं, देख दिन रात, अर उनके धक्के लागण लाग गए हैं। अरे ये न्यू नहीं सोचते, कल नै बुढ़ापा तो थारे में भी आवैगा, तम भी तो बूढ़े रहोगे, तम के सदा जवान रह जाओगे। ये चीज कोनी दिखती इननै भाई। इनमें कोनी आवै भाई। न्यू ये तो अमर रहेंगे, ये तो अपणे में आवैगा बस। भाई खिन्नू देख, कर्मां की बात सै भाई, मेरे तो भगवान की दया तै दोनों बाळक आज ताईं स्यामी भी कोनी बोले देख, हैं, ना कदे भाई, बोड़िया बेचारी देख भागवान आ रही सै, माँ बाप नै अच्छे संस्कार दे रखे सैं उन ताईं। भाई तो अच्छे कर्म करे सैं, मन्नै न्यारो करे होंगे। ना रे। जिब्बे सजा मिले, जिब्बे इसी बात। अच्छे कर्म तू भी कर लिया करे। म्हारा छोरा निर्भाग। तू सुणन वाला करया करे तू काम। हैं? उड़ै बाड़ में छोड़ के आया था तेरे ताईं मैं, मैं भैंसां नै पाणी प्या दिए अर भीतर बांध दिए। वो तो घाम तै तपण लाग रहे सैं, वो पटड़िया था, वो खुला के भाज गया। अरे छोरा, इतना चपर चपर बोलण लाग रहा, तू कोनी बांध्या भाई? अच्छा, हैं? इसका के बणागा तू? न्यू तो ये, अर ताऊ, म्हारे घर का मामला है, तू क्यों म्हारे बीच में बोलण आ रहा है? तू तेरा घर तो देख ले। मेरा घर में के कमी है भाई? मेरे आळे बाळक चुसकणे भी कोनी मेरे स्यामी। हाँ। अर बोड़िया की तो जबान कोनी लिकड़ै। हमनै बेरा सै, चार दीवारी के भीतर के हो सै, के ना हो सै। तेरा तो सबनै बेरा, तेरी बहू का, सारा गाम नै बेरा सै, जिसे हो तम। भाई, क्यों म्हारे मुंह लाग्या? क्यों माथा मारे इसके लिए? मैं मुंह कित लागूं था, यो भाई आग्या बैठ के 2 मिनट बतला लिए। मन्नै ज्ञान मत दे फिर। ज्ञान तो भगवान देगा तन्नै, टेम आवैगा जब, हम तो के ज्ञान देवांगे। कोई दिक्कत ना है। हाँ। ठीक सै, जब भगवान नै करना है तो तू क्यों मन्नै समझाण लाग रहा है? वो नीचे आके मन्नै समझा देगा फिर। कोई बात नहीं, न्यू कह रहे मुंह कर थप्पड़ का थोड़ा पचीता है, अर मेरे गेल ही फालतू बात ये बाबू। बेटा, मन्नै कह ले किमे कह सै, तेरे तै बड्डा है, इसनै ना कहो किमे। ओ हो हो, बड्डा तो तू भी सै, फिर काम तो कर बड्डे आळे। इसका देख पेट फूल रहा है, इसनै तो किमे काम करना कोनी। अरे के कोनी करया तेरे खातर? पाळ दिया, पोस दिया और बड्डा कर दिया, पढ़ा लिखा दिया, ब्याह दिया, और के करेगा इतना? के न्यारा करा है? तन्नै तेरी औलाद खातर ना करा यो सब? दुनिया करे, लेकिन वो थोड़ी है, मेरी औलाद कोनी करे तेरे नाल। अच्छा। हाँ। हमनै बेरा सै किसे हमारे माँ बाप। हाथ कोनी लाण दे काम के। हाँ। हम तो इन्हों बाबू ऐश करे। तू क्यों आड़ै इस भैंस का रुखाळी बिठा रखा है तेरे? मैं तो अपनी मर्जी से बैठा हूँ। हाँ, मर्जी से बैठा है, इसकी जेर ते गिरेगा ब्याह होगी जिब या। फालतू बात करने की जरूरत कोनी, मेरे छोरे देख लेंगे तो चूक देंगे तन्नै। चाल पड़े। हाँ, और क्या सुन के चल रहा है के? पर के देखा है उसका नहीं? अरे डरेगा नहीं उतना मरेगा। क्यों डरण लाग रहा तू? हाँ, यो देख ले, एक दिन तो मरना है इसे। ढाल बनेगा तेरी, ढाल बनेगा यो। इसे सार ले, इन्हें टुकड़े गिट लिया कर फिर। टुकड़े तो भगवान देणी है, इंसान कोई कोन दे सके। तो क्यों मारती कम भूख लाग रही सै? क्यों माथा मार, बाळक सै, जाण दे। भाई किन्नू इसी औलाद ते तो भगवान दा है भाई, पन्ना छुटा दे, बढ़िया रहेगा। लोग लुगाई किते अनाथ आश्रम चले जाओगे नहीं लड़के ते, तो ये धंधा तो कोनी पीटना पड़ेगा। तो कहण तो लाग रहा हूँ, खुट्टा गाड़ लिया, डिगदे ना ये, ना मेरे लिए माँ ना यो। पित्तर हो गए म्हारे, पूजने पड़ेंगे आड़े। अरे चाल बेटा, क्यों जीना हराम कर रखा तन्ने? ओ, रो ना बाबू, समझ गया ना? रो नहीं और के करेगा, नाचेगा? हाँ, गोली तेरी जीभ ने लकवा मार जाएगा, भगवान देखे सै। ओ रहण दे, तू भी ना बोल फालतू, नहीं तन्ने लकवा जरूर मार जाएगा। मन्ने क्यों मारेगा? मन्ने अच्छे कर्म कर राखे, तेरे ढाल कर्म कोनी कर राखे। ओ, तो रहण दे, तेरे टिंगर न्यू का हार्ट अटैक का मरीज मिला बाबू, उसने किमे ना कह दियो, इब तू धक्का सुणने वाले काम करण लाग रहा है। भाई, के तो निरभाग पैदा हो जा अर के आ जा, तेरे तो पैदा भी हो रहा है, आ भी गई। न्यू बताइए, यो क्या तेरे मान रखा तन्ने मुंडासा? हैं? पंचायत में जाना तन्ने, गांव के फैसले करने किमे? हाँ, हैं? इस पगड़ी को और लात मार दे, या और मार दे। इसने न्यू कर लिया कर। शर्म, शर्म कर ले, शर्म थोड़ी बहुत आंख्यां में। गांव में मुंह दिखाना सै तन्ने। अच्छा। हाँ। किसे ने बोलना होगा, बोल लेगा, मारता है, नहीं बोलना, टाल कर देगा। और मन्ने तो इसा ढंग लागे है, तेरे कारण म्हारे घर में रोला होने लग रहा है। तू मेरे को सिखाओ है, यो टोला काम का हाथ नहीं लगाता, फिर म्हारा जूत बाजना। तेरे घर में मटिया तेल छिड़की, चाहे आग ला ले, मन्ने कोई मतलब कोनी। यो तो भाई आके बैठ गया, माड़ा बैठा था। तन्ने बिठाया सै का पे बैठा था, तन्ने बुलाया पाओगा पक्का। बुला लिया। तू तो डंगर रुखाली कर लेगा, मान ले भाड़ में जाओ। तो बुला लिया तो के बिजली पड़ गई? या पड़ रही बिजली। भाई, तू ना आया कर, गंदी औलाद पैदा हो रही है, मन्ने और दो सुनाओगे, मेरे औलाद आ जाएगी ना बाहर, इन्हें तोड़ देंगे अड़े गेर की। ये तेरे मुंह पे कहने लग रहा है, तू ना आया कर। उस बाड़ तै बाहर है ना, पां टेकेगा तो सीधा खेत में टिकना चाहिए, ठीक सै ना? अच्छा। उड़े भी डांगर बढ़ जा सै, वो ज्वार खा के सारी, डांगरां ने के खुआऊं, हाड़ खुआऊं के मेरे ही पे? चाल तो, चाल पड़ूंगा, तू उड़े चले जाऊंगा, चाल। हाँ। जा अपने, ले जा तेरे बाप ने। ओ देखे ताऊ, ये जोड़े हाथ म्हारे घर का मामला मत पड़। चाल बाबू, आगे ना। तेरे घर ना आया था मैं, हैं? करज करके ल्याऊं तेरे खातर बे। थोड़े दिन में तेरे भी टूट जाएंगे गोडे नू, देखता जा। यो सारे दिन एक सार कोन रहे। अच्छा, ये ब्रह्म ज्ञान है ना, तेरी औलाद ने दे, उनके दिमाग में बैठेगा तो ठीक सै, नहीं डांगरां की रुखाली कर, आड़े बैठे रहा कर, ठीक सै? मेरी औलाद ताईं तो मन्ने ज्ञान दे रखा है, लेकिन तेरे बरगे मूर्ख पैदा हो जाए, उनका कौन करे? ठीक सै, अपना काम कर ले, कौन माथा मारेगा ले तेरे के लिए? अच्छी औलाद तेरी सही सै, हाँ। तुम सै। हाँ। मार लगा तो खराब करोगे तभी। मेरे ला हाथा नीचे आ गया तो मेरा बढ़ जात ने। हाँ, आया हाड़े। माँ बाप की कदर जानता कोनी। मन्ने उलाहना दे सै, तन्ने बैठा लिया, मैं क्या तेरे बैठाऊंगा? सब दिन छाती फूक राखी। ठीक सै चंपा? हाँ, ठीक हूँ बेबे। तू ठीक सै के? मैं तो ठीक सूं। और घेर कानी गई थी? हाँ, घेर कानी गई थी, बस घर जाऊँ थी। अच्छा। और घरां सारे ठीक हो गए? हाँ, घर तो सारे ठीक सै। फिर तू मुंह लटकाए लटकाए क्यों बोले है? मुंह लटकाने की तो या बात है बेबे, देख, तू समझे तो मैं जद बोलूँ, नहीं मन्ने बोलने का कोई फायदा भी कोनी। और वैसे भी तेरा घर है, मैं कौन हूँ बीच में बोलने वाली? तो के बात है, साफ साफ बोल नी, बीच में बोलण आली, बिना बोलण आली। चंपा, देख, मैं मानू हूँ कि तेरी सासू है वा, थम अपने तरीके तै अपना घर चलाओगे, लेकिन जितना अत्याचार तम उस पर करण लाग रहे हो नी, इतना करना नहीं चाहिए। तू समझावेगी मन्ने? तू तेरे घर कानी झांक नी, तेरे घर की संभाल कर। तन्ने के मतलब म्हारे घर में के हो रहा है, के नहीं? मैं वा चीज ना कहंदी तन्ने, तू समझने की कोशिश कर ना एक बार। तन्ने बेरा है के म्हारे घर की मन्ने समझ है, और उस बुड्ढी तै किस तरियां काम लेना, किस तरियां नहीं, वो मैं जानू, तू कोनी जाने। अरे उसकी बाहर लागे भोली भाली, थारे कने करे मीठी मीठी बात। उसकी उम्र रह रही है काम करने की, तम उस पर काम करवाओ हो। अगर उसकी जगह तेरी माँ होंदी, फिर के करदी तू? मेरी माँ भी काम करे, मेरी भाभी आ रही है तो भी करना पड़े। इसका अचार कर लूंगी मैं। फिर तो वही बात सै कि तू पीछे तै भी यही चीज सीख के आ रही है। हाँ, मैं के सीख के आ रही हूँ, के नहीं, वो तू ध्यान राख रे। तू के सीख रही है, वो तू खुद ध्यान रख। मैं ध्यान रखण लाग रही हूँ, लेकिन तू समझने की कोशिश कर। गांव में, पड़ोस में दूर तक तेरी बेइज्जती होवे है कि बाला के बेटे की बहू किसी आ रही है। अच्छा? इज्जत भी कोनी करे। मन्ने तो बेरा ही कोन था किसी का आ रही है। लोगां की तो आदत हो है बोली मारण की, चाहे कितना ही किमे कर लियो, जे सारा काम मैं करूंगी नी, तो भी कहवेंगे वे, देख, इस बुड्ढी का के अचार घलैगा, इस पर काम कोन करवांदी। अब उस पर काम कराऊं, तो भी तमने कहना, स्वांत है कोन थारे। तो तेरा शर्म भाज रही है के? उसकी उम्र के है? ठीक है। बेबे, इतनी अच्छी लागे नी, तेरे घर ना ले जा, हम तो न्यू ए दुखी हो रहे हैं। मैं दुखी तो इसी बात ते हूँ कि अपने घर कोन ले जा सकूं। क्यों कोन ले जा सके? के टोटा ले जण में? थारा फायदा हो जाएगा किमे? काल ना तेरे बरगी की बेइज्जती होती हांडेगी, ठीक है? तू मेरी बेइज्जती की, इज्जत की ख्याल ना करे, ठीक है? तन्ने ले जानी हो तो ले जा 70 बार। पर तू कोन समझे। मैं कोनी समझूं? अर क्यों समझावे तू मन्ने? अर तू है भी कौन जो तेरी बात समझूं मैं? ठीक है, पड़ोसन है, किमे राजी खुशी बतलावे तो बतला ले, नहीं चाल दी मन। सही कह है कि हम है ही कौन। अगर हम होंदे ना किमे, तो सच्ची में तन्ने इसी सबक सिखांदी ना, तू याद राखदी। ठीक सै? अच्छा। मैं तेरे ते इब भी कहूँ हूँ कि सुधर जा। जिस दिन वो टेम आवेगा ना, राम जी तेरे पर लठ बरसावेगा, तू कित्ते की कोनी रहवे फिर। ए बेबे, तू तेरा काम पर ध्यान कर नी, क्यों किसे का घर में झांकण लाग रही है? अर तन्ने मतलब भी के है? सही कह है, पड़ोसी पे देख्या कोनी जांदा, ठीक? और समझने वाले के लिए है या चीज कि पड़ोसी भी अपने घर आले होया करे, लेकिन जो कोई समझे। और वाही बात है, जब तू अपने घर का तो इज्जत कोनी देण लाग रही, तो म्हारे ते तो कित दे देगी। ओ, मन्ने घड़िया नी इज्जत के फर्रे बनवाने, ठीक है नी? मेरा घर है, मैं किस तरियां भी चलाऊं, तू तेरे काम पर ध्यान क्यों नी देवे? मैं तो मेरे काम पे ही ध्यान देण लाग रही हूँ। अरे तू तो जिसी नकम्मी आगी थी, सो आगी थी, लेकिन कम तै कम उसके बेटे तै तो ध्यान देना चाहिए था कि उसकी माँ की गेला होण के लग रही है। लेकिन वाही बात सै कि थारी गेला मुंह लगणे तै तो अच्छा ना नाली में मुंह दे लो। दे ले नी फिर, किसने रोकी है, हैं? तू मेरे में खोट काटे, इब तेरे देवर में भी काटण लागी, यो के मतलब होया? देवर में तो काटूंगी, वो ही देवर था जद ब्याह तै पहले अपनी माँ की आरती करे करदा, और आज वो ही देवर है कि उसका मारने नै चढ़े। ए, फालतू बक बक तो करे ना, जाके तेरे घर नै संभाल ले। ठीक सै, संभाल लूंगी मैं तो अपने घर नै, लेकिन तेरे ते भी एक ए शिक्षा दूं हूँ कि बड़ों की इज्जत करेगी ना तो मेवा ही मिलेगा। ठीक सै? सुन गी तेरी इज्जत, इज्जत के फर्रे, शिक्षा, सारा प्रचार हो लिया। इब रास्ता साफ कर दे, हो ले आगे नै। वाही बात सै, बेशरम को क्या समझाना जिसकी शर्म ही भाज रही हो। हाँ, थारे तो शर्म है नी, सारे अड़ोसी पड़ोसियां का शर्म है। और इसी बुड्ढी ने तो कतिए नाश कर दिया। आण दे, घर आए पाछे ही मैं बताऊंगी इसने। एक बार तो काम जा आऊं, वो डाकड़ तने नहीं छोड़ूं आज। हजे पगड़ी क्यों उतार दी? बोझ लगण लग गया था। के उतार दी? छोरन उतार दी, मन्ने के उतार दी? छोरन उतार दी। मैं तो राजवीर धोरै बैठा था प्लाट में, दोनों भाई दुख सुख की बता। और छोरा चल्या गया अपना। राजवीर ते सुणान लग गया, मेरे ते सुणान लग गया। राजवीर तन्नै बोला, तू म्हारा घर का नाश करवाओगा, कोई बात हुई? और उसके स्यामी मेरी पगड़ी तार दी, बोला कि पंचायत में जाएगा तू। खरड़ा काम हो रहा छोरा पे तो, इसा हाल बहू का हो रहा है। ये किसे ने किमे समझदे कोनी, खुद समझेंगे ये। इनके बालक रह रहे सै, बहू का भी यो हाल सै, बात बात पे किमे किमे कही जा है। सारा घर का काम करवाओ मेरे पे, उगते ही देखी राजी कोनी, कसूती खराब माटी कर दी ना तो। मैं तो राजवीर धोरै नू बैठा था, सांझ को चाह चू मंगवा ले है, ये बाहर तो चाह मिलती कोन्या, उस तक कुकर कह तू चाह मंगवा ले, वो नू सोच ले भाई आ रहा है, चाह पी लेगा। सही कह सै, अर ऊपर तै नू भी कह सै ना, किसे का जिक्र भी कर दिया तो देख लिए के हुआ, बहुत बुरा हाल कर दूंगी। सारी डांड मरस है, के करा अर के ना करा, रो रो के काटा है एक एक दिन। मत या है कौन सा परमात्मा संग वाले न माटी, ठीक रहा। बथेरे जी री और के आड़ा बड़ पीपल बधाएंगे और। मरया भी कोन जा, वो भी बुलावा हो सै, जिबे जाणा हो सै। सोचा तो के रखे के सा। तो दुनिया का हो सै बुलावा, म्हारा होण तै पहले आ जा। जो सुखी आदमी सुन ठाणे टाला कर दे, हम तो दुखी सां इस धरती पे, के करांगे और जी के ना। छम्मा बेशर्माई की हद कर राखी बहू ने तो, लत्ते तै मेरे पे धुआओ साहब के भी, अर ना धोऊं तो धक्के मार मार की, मार मार चोले, अर टिंगर, टिंगर उसते भी घणा बोला सै, तन्ने नू कोनी करया, तन्ने नू कोनी करया, तू मर जा, तू लिकड़ जा। स्याणी, हिसाब तो सबका हो सै। इनमें बुढ़ापा होगा, इनका भी औलाद होगी, जिब भी नन्नू बेरा पाटेगा, हमने किसी कही थी थारे माँ बाप के लिए, इसी इनमें बनेगी। इसी तो ले क्यों बना, भाई बात सै, फिर भी औलाद सै, माँ बाप तो बददुआ ना देवे, औलाद तो घणी सता ले सै। अरे माँ बापा ने टूक कोन्या, भूखे मर रहे हैं दो दो तीन तीन, एक का खड़ रुक ज्या है, इस तै बाद और के होगा? हैं? तीसरे दिन ठाओ सर बाजार में ले जा सै बहू ने, कदे किमे जाण जाण के बताओ गया, गोलगप्पे खा के आए सां, आज पिज्जा खा के आए सां, आज नू करके आए सां, वो ये में टूक कोनी पावे, आप तो फोन कोन दे, हर गाल की देखो नी। कल वा पीसण थी, वो छोरा खोस ली थी। फिर वा बहू ने बोली, गौशाला रोटी गेर, काल सांझ की सै, आधी रोटी मैं तो उसमें तै ठाए खाई थी। ताऊ राम राम। राम राम। हो हो, कुलदीप। हाँ ताऊ। क्या हाल है बेटा? ठीक है ताऊ जी, आप बताओ। मैं बढ़िया हूँ भाई, मैं भी। हो रहा है टाइम पास। आपका आशीर्वाद बना रहो। अरे आशीर्वाद तो सदा रहेगा बेटा, हैं? छोटे छोटे खिलावड़े गोदियां में, और थारे खातर आशीर्वाद नहीं है तो किस खातर होगा, नू बता। ताऊ, तन्ने तो बेरा है तेरा मेरा कितना है जै शुरू तै। अरे ये तो सै बेटा, नू बता, तेरे माँ बाबू ठीक सै? हाँ, माँ बाबू ठीक है ताऊ जी। अरे कह दिया कर तेरे बाबू ने, कोई हाथ नो ताऊ ने संभाल लिया कर, नु एक आधी बार, बूढ़ा आदमी सै नु कह। ताऊ बेरा के है, तड़के सांझी तो थोड़ा बहुत घर का काम में पड़ जा, फिर एक आधी वो पंचायत पुंचायत काम चल जा है। आपने बेरा है मेरे बाबू का। सही बात है, जिम्मेवारी आदमी की हो भाई, के करे, पंचायती आदमी है, आणा जाणा भाई, मेरे तो बस की बात रही कोनी। कई बार तो मन्ने ही बुला लिया यार, भाई मेरे बस की बात कोनी दूर जाणा। अच्छा नू बता, पढ़ाई की के चल रही तेरी? पढ़ाई ताऊ 2 साल पहले तो बीए हो ली थी। अच्छा। और आईटीआई हो ली। अच्छा। इब एमए में एडमिशन चल रहा है रोहतक तक। वाह बेटा, वाह बेटा, फिर तो भाई ग्रेजुएशन हो जाएगी। और एक बात बता, ताऊ तो कदे लाडू ताई कोनी खुआओ, बीए एमए होगी रे हैं। अरे ताऊ, मैं सोचूं था बढ़िया सिलेक्शन हो जाए किसी जॉब में, फिर मैं डिब्बा लेके आप कने आऊं। वाह बेटा, तेरी मेहनत जो है ना, भगवान जरूर सफल करेगा। बाकी लागे रहो बस। मैं एक बात बताऊं, मेरी किस्मत घणी माड़ी है, कै भर्तियां में रह लिया मैं। अरे बेटा, कोई बात नहीं, नू कहा करे, 12 साल में कुरड़ी की बावड़ है, और मेहनत में लाग्या रहेगा ना, तो ऊपर वाले ने भी सोचनी पड़ेगी एक दिन, यो छोरा भाई दिन रात लाग्या रहे, तो इस तो नौकरी दिवानी पड़ेगी। और भाग में लिख राखी होगी ना, तो कोई नहीं टाल सकता माई का लाल। के करां ताऊ, मेहनत करणी है मेरी किस्मत में, बाकी मेहनत करणी मैं भी ना छोड़ूं, चाहे सिलेक्शन हो और चाहे ना हो। बस, बस, बस। एक वो है ना अर्जुन वाली आँख, निशाना बनाई राख, बोला बंदा तो पेड़ कोन दिखता, सिर्फ चिड़िया की आँख आँख दिखे है। वो निशाना बनाई चलेगा ना, तो नौकरी ने कोई माई का लाल छोड़ हटा नहीं सकता तने। ठीक तो। ठीक है ना बेटा? अच्छा नू बता, के खाओगा, के पीओगा? ताऊ, बस किम्मे कोन खाऊं, तन्ने देख के ना आज तो बस मन नुए गदगद हो गया। बेटा, एक बात बता, परिवार सै अपना तो कौन बायस है भाई, के हो गया? तम थोड़े परे सी बस गए, मैं आड़े रह गया। कोई बात कोनी, तेरे पापा का इतना हेज था, हम तो बचपन के आड़े सां। होली दिवाली पर भाई रातू हांडी जांदे, खेतां में कबड्डी खेलदे, हैं, होली खातर फिर के बाड़ इकट्ठी कराया करदे, वो टेम गया भाई। कई बार जिक्र करया करा ताऊ आपके बारे में, हाँ। कहा करा राजवीर और हम तो भाई बोला भुगाणे पाई नू हांडी जाया भाई करते। कुआ कोसा रोटी उनके खा लेंदा, कुआ म्हारे खा लेंदा, कुआ उनके लुहारा खा लेंदा। म्हारे गिलान कोन था, 10-12 छोरे थे हम। एक से एक से गेली पढ़्या करते, गेली खा पिया करते भाई। अरे वा भर्ती आली बात सै ना, मेरे पापा तो घणी बार जिक्र करा, बोले हम भर्ती देखण जाया करते, तेरे ताऊ राजवीर अर मैं अर भाई उड़ै कई भाई सारी बात बताया करते। इतना चूरमा बंधवा के ले जाया करते, देसी घी का भाई, तेरी दादी और पा, हैं? उस टाइम भाई घी घणा होया करता, इब वक्त हो गया भाई दूसरा, महंगाई होगी बेटा हर एक चीज की, ना वो घी रहे, ना दूध रहे, नू सै अपने टेम काटना है, इब तो काट लिया। हाँ, तेरे लिए भाई मौज कर रहे सैं, दोनों बढ़िया कमाण लाग रहे सैं। अरे भाई, ब्याह दिए, थ्या दिए, इब तो मैं तेरे नौकरी की बाट देखूं और तेरे ब्याह की बाट देखूं सुबह से। अच्छे तुर्रा बांध के जाऊंगा बरात में और मेरे बेटे ने ब्याह के ल्याऊंगा। ठीक सै ताऊ, चिंता ना करे, एक दिन मैं नौकरी वाला सपना है ना आपका, जरूर पूरा करूंगा। ठीक है बेटा, या उम्मीद सै, माँ बाप ने भी या उम्मीद हो है, और जो अपना मित्र प्यारा हो ना, उसने भी या उम्मीद हो है। अपना पायां पे खड़ा हो जाएगा, बढ़िया परिवार की कोई छोरी मिल जाएगी, देख के बढ़िया लियावांगे, अर भाई घर सुथरे ढाल बस जाएगा। अर मैं नौकरी लाग जाऊंगा ना, फिर आपकी तो रुतबा ही न्यारा हो जाएगा आपका। अरे बेटा, नौकरी लाग जाएगा, लाग जाएगा, चिंता ना करे, बस टारगेट बना के रख, हमें मैंने तो जिंदगी में यो करना है। और वो खेती आला के चल रहा था वो अपना? ठीक सै बेटा, नू है, तेरे भाई तो काम करे बाहर, अपना हाथ धंधे दे, हाँ, काम खेत बाड़ी का हो कोनी, तने मेरा ताई भी सी बीमार सी रहे, मैं अपना डंगर ढोर का कर लूँ, अपना टाइम पास हो जाए। अच्छा। हाँ। कै एक डंगर ले रहे हो ताऊ? बस बेटा, इब तो या झोटड़ी है ना, या सै एक गां थी, वा बेच रखी। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, वा बेच दी थी। सही है ताऊ, घणे डांगर है, बना भी कोनी। बेटा, इसे गोडे रह गए बस, 60 के घेर में जा लिए, वा ये बात सै, टाइम पास करना सै अपने। पहले तो घणे हारे हारे से लागण लग गया आप। बेटा, के करा, तो उम्र के हिसाब से ढल जाए इंसान, कोई भी हो चाहे, हैं? हम के इसे थे बेटा, जवान भी थे किसी टाइम में, हैं? और बता, तेरी के सेवा करूं? चल, तेरी ताई धोरै है ना, चूरमा बनवा के खुआऊंगा। अरे ताऊ, कह दी तो खा ही लिया चूरमा मैंने। अरे बेटा, खा लिए, तेरे ताई के हाथ का चूरमा बहुत स्वाद बनावे। हाँ, स्वाद तो बनाया करदी। जब वो मेरे भाई ना, कई बार सेती रोटी खाया करदे रे। हाँ, वो है तो बात सै बेटा। आजा, चल लांगे, चल। किन्ने जाके आओ था तू? ताऊ, मैं तो एक बार दुकान पे जाके आऊँ था कि मैं सामान मंगवाया था घर आला ने। अच्छा, अच्छा, अच्छा। तड़का ही मावस है ना, तो प्रसाद है। मावस वाली भाई, तेरी ताई ने भी कही थी, बोली, चावल ले आइए दुकान पर तै खीर खातर, और गोला ले आइए, मैं ले आऊंगा मैं। चल, मैं भी दुकान कानी चलूंगा। ठीक सै। मेरे डांगर बढ़ जा, हाँ, कितने गोसे फोड़ दिए बता। नू ही पता है, 5 रुपया गोसा हो रहा है। काल भी दो कांडे थे आड़े तै डांगर। आड़े का बाड़ लगाऊंगा ना, जिब जाके सर लगा लगी। किमे नून तै ज्या, किमे नून तै ज्या। ये बाप। राम राम भाई, राम राम। राहुल। हाँ, ठीक सै के? अरे, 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 तेरा पां पकड़ लियो। अरे, ठीक सां भाई। के बात, नू कुकर हो रहा है? अरे, वो कड़ै गया आज मंडासा? बस भाई, वो घर नै तार दिया, गर्मी सी लागै थी। गर्मी सी लागै थी? बात के होगी? किमे ना भाई, बस। किमे ना? तो पाछै हुआ सै, तू बता। घर में औलाद पैदा हो रही, उन्हें पारा घास लगाणा चाहिए बेटा, वो ही को लगाण देना। घर में औलाद, बात के है तो वो बता तो सही मन्नै साफ साफ। भाई जिसकै निखद औलाद हो ना, माँ बाप का के जीणा हो, ना तो रोटी टेम पे, ना रविंद्र नै किमे कह दी के? अरे उसे की तो कहूँ सूं भाई, और किसकी कहूँ सूं? तो या तो गलत बात सै। फिर थम क्यों सुणन लाग रहे हो उनकी? मारो लात अर काढ दो घर तै। अरे म्हारै पै किसी लात लाग रहा? क्यों? कालजा लगा के पाल्या सै भाई। कालजा? अरे तो और नु घर माँ बाप को थोड़ी मारे जाया कर। तू कौन सा माँ बाप सै उसका? बेटा ऊंची आवाज ना बोल, समझ जा, तन्नै बेरा सूं मैं के सूं के ना। तो तू नू बता, ये बात कितने दिन दाबेगा? इब उसनै लिया है, पाल दिया, पोस दिया, ते माँ बाप हम ही सां भाई, और कौन सै? हैं? ठीक सै ताऊ। और एक था भाई वो छोटा सा। बेरा मन्नै। बलका था। बेरा मन्नै इस बात का। अर मैं तो नू कहूँ, थारा दिल तो ना बहुत बड्डा सै। हैं, अगर थम इतनी सुणन लाग रही उसकी, बता। दिल तो बेटा उसने छोटा कर दिया, दिल तो बड़ा ही था हमारा। कोन्या ताऊ। अरे म्हारा सिक्का खोटा हो, दूसरा किसने कह लिया? ऐसी भाई बंदड़ी आ गई भाई, बंदड़ी उसते दो चंदे बाद सै। हाँ? नी ना ताई रोई जा है, नी ना तू रोई जा है, खराब माटी करके धर राखी है, थोड़ी बहुत तो शर्म होनी चाहिए। सोचां थे भाई ले, छोरा बड्डा हो गया, जवान हो गया, बहू आ गई, सुख हो जाएगा। ना भाई। दूनी दुख हो गया था हमने तो। क्या का सुख हो गया? कम तै कम बुड्ढा बुढ़िया बना के खा लेंदे, हाँ, तो उसके भी चोर होगे रोटियां के। और पहला ठीक रहा करता यो, हैं? पहले तो भाई मींह सा बरस्या करता घर में, ये तो भाई 24 घंटे अंगार बरसैं है। ये तो सही तो। और के कर, के ना भाई, ये तो भाई नू टाइम पास कर। फिर थम उसतै बता क्यां तै कोन देंदे, हैं? हाँ भाई, बताना तो के हो जाएगा, बताना तो। क्यों ना हो जाएगा? ये घर घर कहानी बन रही है भाई। दाब्या तो वो कहा करे ना, दाब्या तो खराबा ही करया करे। भाई, और जिन बालकां जन्म ले रखा है, उनके माँ बाप भी अनाथ आश्रम में रहे भाई। हमने ही सबर कर लिया भाई। हैं? कुकर सबर कर लिया तो। मार लिया छाती मुक्का भाई। तू किमे कहण लाग रहा है, अर तेरा दिल किमे सोचण लाग रहा है, मन्नै के बेरा कोनी। हैं? घणी गई बेटा, थोड़ी रह गई तो बस 5-10 साल की सां, 2 साल की सां। ये तो बस नू ही सोचां, भतेरा जी लिए, ये तो भगवान माटी संगवा ले तो ठीक सै, बस के करां जी के ना। ठीक सै, तो वाह बात सै। जिंदगी लगावा। तेरे तै मैं समझाण लाग रहा, तू समझता है कोनी कोई बात। अरे बेटा, म्हारे तो इसमें ही खुशी सै, तू आके ना रामा कृष्णा कर ले है, प्यार तै बोल पड़े सै। हमने तो भाई इसमें बहुत खुशी, भगवान म्हारी उम्र भी तेरा लगा दे। ठीक सै, तो कोई बात कोनी। वा ताई प्लाट में बैठी थी और बुलावै थी थमने। जाऊं सूं भाई, उसका भी के करावा भी, को टाइम पास हो ना भाई, किसका जाके जावां तो नू घर घर हांडो भाई, हैं? ना, ठीक सै, तो कोई बात कोनी, और के कर लिया आराम। ठीक सै भाई। राम राम तो। हाँ, राम राम भाई, भगवान दे कितने अच्छे बालक सैं। नू के इसका दुख देख्या जा है, किमे न किमे तो करना पड़ेगा। फोन मिलाओ। हेलो। ताई राम राम। हाँ, राम राम बेटी। ठीक सै के? बेटी, इस उम्र में किसे ठीक सां, तन्नै बेरा सै 70 रोग लाग ज्या सैं। ठीक सै। नीना तो कित आई है? घेर में तै आई बेटी, अर रोटी खाण जा सूं। अच्छा, तो नू कहूं थी ताई, अपणे घर कानी भी आ जाया कर कोई। हे बेटी, खड़ा टेम लाग्गै सै, तन्नै बेरा सै ना, वा ताता सींगी मन्नै क्यूकर राखै सै। दो दो दिन, तीन दिन तक टूक भी ना देंदी, खराब माटी कर राखी सै। के बेरा के चाहवै सै मेरे तै। ए ताई, जिदे तो कहूँ हूँ, रोटी तू मेरे धोरै खा जाया कर, रजनी धोरै खा जाया कर, चाह की ध्यान में हो तो चाह बणवा लिया कर। पूरा डठोरा है थारा, तमी मुंह मांगी चीज मिलेगी तमने, काढ्या करो मुंह तै, बेबे, मन्नै या चीज चाहिए सै। बेटी, कै दिन फर पड़ेगी थारै, आखिरी में जाणा तो उड़ै ही पड़ेगा ना। अर फेर उसनै नू बेरा पाट गया, मैं थारै टूक खा के आई सूं, तो तन्नै बेरा सै, मन्नै गुस्सा गेली मार करेगी। ताई। उसकै शर्म ना सै। किसी बात करै सै? कै दिन खाण नै के हामी दूसरे समझां थमनै? मैं तो अपणी सासू बरगी समझूं सूं, ठीक सै? बेटी। अर रही बात उसकी, वा मेरे स्यामी किमे कहेगी ना आके नै, तो मैं आप सुलट ल्यूंगी उसनै, उसकी चिंता ना कर तू। ना बेटी, वा तन्नै क्या ना कहेगी, वा मन्नै गोडियां तळै लेगी। अर इसा टिंगर हो रहा है, वो भी पकड़ पकड़ हाथ बाहर बगा बगा मारै सै, लिकड़ मेरे घर तै, लिकड़ मेरे घर तै। बेटी, ताई, इस उम्र में मैं कड़ै जाऊं? एक काम क्यों कर ले ना, देख, न्यू कहा करै, या बात मन्नै कहणी तो नहीं चाहिए ना, तमनै बेरा नहीं किसा लागेगा। फिर दो चार माणसां नै कट्ठे करके our new कह सको कि भाई मैं न्यारी रहूं, चाहे मैं और किसे कै सीर रहूं, भाई मैं इनकै सीर ना रहणा चाहती। जिद नू दुखी राखै तो के जरूरी थोड़ी सै। ना बेटी, के बेरा डाल के के देगी, मार देगी। अर छोरा मन्नै धक्के मार मार के न्यू कह, लिकड़ जा, तू मर जाएगी तो म्हारे घर का पाप धू जाएगा, न्यू हो जाएगा। ए बेटी, मन्नै क्या न किते जाणा, कुआं में कहिए मार देंगे किमे कुआ पे की। ए ताई। कोई जिंदगी कोनी, नरक जिंदगी बणा राखी मेरी तो। तामी तो अड़की ही कोनी चाले ना, थारे गेली देख के भूंडी हो रही सै। ए भगवान। भाग सै बेरा बेटी। नै। सही कह ताई, न्यू कहा करै, कुपात्र आ जा अर कुपात्र जाम जा, थारै तो आ भी रही है अर जाम भी रहा सै। बेटी, उसनै कुण समझावै, अर ना वा किसे की मानै, बल्कि न्यू भी जिक्र ना करिए अक मैं तन्नै मिली थी, ना तो बेटी, वो खाड़ा कर देगी। ना जीणा ताई, हराम कर देगी। मैं तो कोनी कहूँ ना। अर इतनी डरया ना करया कर, चाह पाणी की जरूरत हो ना तो घर कान्ही आ जाया कर बेझिझक हो के नै। जाऊं सूं, एक आधा बासी तिवासी टीकड़ा पाऊंगा के ना पाऊंगा, बेरा भी कोनी देगी के ना देगी। ए ताई, इब आड़ै कोई कोनी देखदा। चल, मन्नै रायता बणा राख्या सै, चल रायता में चूर के खा लिए रोटी, आज मैं दे दूंगी घाल के। बेटी, गरम गरम रोटी बणा। वा देख के गई सै, जा तू। देखे, बेचारी के गेली के भूंडी बण रही सै। किसे लुगाई के गेली दाऊं सुथरी ढाल खड़ी हो के बात भी ना कर सकदी। इतनी भूंडी कलियारी आ रही है इनके घर में तो। इसी तो भगवान किसे का ना होए। चल मार्केट में चलें, लेट हो जावांगे। और के, आ तो बेटी। हो गए दर्शन माड़े। कित जाओ सो? कर दिया नाश। भूख लाग रही है, दो रोटी दे दे। इतने बढ़िया काम खातर जावां थे, थारे दर्शन हो गए ना, खराब भी बनना वो काम तो। अरे बेटा, तू पैदा होया उसे दिन दर्शन हो गए थे म्हारे तो। हाँ? यानी कि मैं अच्छा को लगदा था ना? के कह्या था ना? अरे के कह्या? बेटा अच्छा लग गया है। अच्छा कड़ै लग गया फिर? न्यू कह है, तू पैदा उसे दिन दर्शन हो गए थे। टोंट मारै मेरे पै मेरी माँ हो के। तो ना करे पैदा, किसने कहा था पैदा कर दे? जामदी टेटुआ बीज देती मेरा। यह तो गलती कर दी। ले, इब या गलती पूरी कर ले इब। तेरी कर दे शांति मिल जाएगी। के करें बेटा, हम किसा गला दाबांगे तेरा? राम राम जी। राम राम तो चोखी थारी। के करण लाग रहे सो तम यो? हम के करां थे, ये करण लाग रहे हैं। ठीक टाइम। तोरी आंसू बहाण लाग रहे। ठीक टाइम पर आई माँ, जमा सही टाइम पर। हाँ, या बात ना बिल्कुल ठीक कही, एकदम देखिए, सही टाइम पर आई हूँ। किस तरह नखरे आली ने देखी इसने। चौधरण, हाथ जोड़ूं हूँ तेरे आगे। मन्नै नू कोनी बेरा था कि मेरी कोख तै जन्म लेके या मेरे संस्कारां पे कतई कोन्या चाल रही। यो के है माँ? तू हाथ क्यों जोड़े इसके आगे? हाथ क्यों जोड़ूं? हाथ क्यों जोड़ूं हूँ? माँ, मेरे मारे क्यों है तू? क्या करण लाग रही इसके गेली तू? ठीक करूँ मैं, इसे जोगी है या। अरे तू क्या जोगी है? मन्नै नू बता ने। क्या जोगी सै तू? हे मन्नै शर्म आवै सै कि मन्नै इस कोख तै जन्म दिया तेरे ताईं। बेशरम कड़े की, तूने तो मेरा दूध पी के भी लजा दिया। आज इन गेली मैं नजर मिलाण जोगी कोनी छोड़ी। तेरी माँ समझा नहीं बे। मैं क्या कहूँ? बटेऊ, चुप कर जाओ। माँ सही कहवै हो। इसकी तो चल मानूं सूं, बेगानी जा रही सै या। अर तम इनके खुद के खून सो, बेटे हो इनके। अरे किस ढाल पाल पोस के बड्डा करया तमने, भूल गए तम? चौधरण। खुद आले में सोई है, तमने सूखे में सुआया। चौधरण किसा बेटा सै, जिब सिर का ताज बगा दे तार के ना, इसे बेटे थोड़ी होया करें। के करण लाग रही थी तू, मन्नै नू बता। तेरे भाई भाभी जे मेरे गेली नू करे, तेरे उरे दिल ने किसी को ठेस पहुंचेगी, मन्नै नू बता। चौधरण, टूक ती टेम पर नहीं देंदी, तीन तीन दिन हो जा, रोटी मांगी ना, लात घूंसे देगी। मेरी तो बहुत बुरी हालत कर राखी सै इसने, अर घर तै बाहर काढण की रोज धमकी देवै सै। रोवै ना, मन्नै किमे बताण की जरूरत कोन्या। तम कम से कम एक बार मेरे धोरै फोन तो कर दे। अरे मन्नै तो किसे और नै बेरा, बस के बताऊं। मेरे घेटी में गूंठा दे दे। अगर इतना भुंडा लागे तो तेरा जन्म होया था ना। अरे तो तेरे जिब्बे घेटी में गूंठा दे दे। अरे तन्नै बेरा सै, एक बार तू कितना बीमार होया था, हमनै पूछ, किस ढाळ नै सेवा पाणी करी थी तेरी। सुषमा जी, सही कहण लाग रहे हो तुम। गलत तो मैं हूँ, मेरे माँ बाप ना है। बाबू, माफ कर दे। न्यू कड़ ले। हाथ जोड़ दे। बाबू। बस। माँ। बस हम डरै ना तू। लोगां की बात कुछ ना कहंदी मैं तन्नै। ना चौधरण, बस, इब तो भगवान माटी संग भाले। हम तो जीणा ही ना चाहते, दोनुआं नै ले जा बस, ये सुख चैन तै रह ले। चौधरण, किसी बात करण लाग रही सै? अगर जे राम नै किसे तै उठाणा भी है ना, तो इन बरगी निर्भाग औलाद नै उठा ले। माँ, तू के कहण लाग रही है? माँ, ना चौधरण, माफ कर दे हम। तो बसो। हाँ, वृद्धाश्रम में रह लेंगे। ताऊ अर ताई, मन्नै थारी एक एक बात सुण ली, ठीक है? थम किस माटी के बण रहे हो? क्यां की थाली फोड़ दी तन्नै? बेटा ना, चुप हो जा ना बेटा, किमे ना बोले। के बात? मैं न्यू कहूँ था, इस मौसी धोरै भी मन्नै फोन करया है, मन्नै थारा बेरा था, अक थाम इन तै किमे कोनी बताओ, फिर मेरे आगे क्यों मीठे लफ्जों से तारत पाऊं तू? हैं? मन्नै बेरा था, अक देख, नाली का कीड़ा है। के? हाँ। बेटा। सही कहण लाग रहा बेटा। ना, ना बोले बेटा। बस चौधरण, चुप हो जा। ऐसा चाहिए, इन्हें भी बेरा लागणा चाहिए। या तेरी माँ अर यो तेरा बाप तेरे कोनी है, ठीक सै? मतलब? तू, अरे तू किते के रखड़े कुरड़ी पे पाया था इसने? माँ, इसी बात थी, फिर भी हमनै इतने जुल्म करे, तो हम कुछ भी कोनी बोले। कितना बड़ा दिल है थारा। सच्ची बोल रहा है? हाँ, साची बोल रहा है ना, झूठ कोन बोलता। बेटा, हमनै तो अपणा शरीर तै भी ज्यादा तेरा शरीर न्यू समझा था, कदे मेरे बेटा किते कांडा ना लाग जा। पर खड़े हो जाओ। एक रो ले बैठ के। बाबू। माँ। माफ कर दे हमनै। घेटी में गूंठा दे दे। मन्नै जीण का कोई हक ना। तन्नै मेरे तै कुरड़ियां पे ठा के इस महल में ल्याके छोड़्या। अरे तन्नै कदर तो कोनी करी फिर इनकी। सही कहण लाग रहा बेटा। उन्हें तो धक्के मारूं। माँ, बस चुप हो जा। जो तेरी लुगाई नै कही तेरे तै, तन्नै वो ही करया। हाँ, तन्नै एक बार भी ना सोची, अक तू किन के गेली, तेरे खातर माँ बाप नहीं, भगवान सैं ये। देवर, होगी गलती, इब सुणाए जाओगे के? अच्छा भाभी, आदमी मार देगी तो। हम क्यों मार देंगे आदमी? माँ, समझा नहीं। इन बरगे निर्भाग के ना माँ बाप कोन्या इनके वो ना। मौसी, तू भी मेरे पे फोन पर चिल्लावै थी, ये तो अपनी आंखां देख लिया होगा तन्नै। बेटा, मैं चिल्लाऊं जरूर थी, पर मैं उन मावां में तै कोन्या जो अपनी बेटी ब्याह के मायके भर ले। मेरा दे दे घेटी में गूंठा इसके, क्यों देख? हाँ, जी तो ऐसा करा, घेटी में गूंठा दे दूं मैं इसका। माफ कर दे मन्नै, गलती होगी। मेरे तै के माफी मांगै है? इन तै माफी मांग। माफ कर दे, होगी गलती। आए दिन पाछे नहीं, तन्नै ताजा रोटी बना के दूंगी, सारा घर का काम मैं खुद करूंगी। अर ताऊ मेरी बात सुन लो, कान खोल के नै। जे इन तै दोनों तै माफी दे दी ना, तो भगवान भी थामनै माफ नहीं करेगा दोनों नै। देवर, क्यों भड़काण लाग रहा? राख सकूं हूँ, पर इन नै माफ ना करियो। चुप चंपा। सब किमे थारा सै। बेटा। धक्के मारो, काढ दो। ये छोरे की आत्मा ऐसी होगी, तेरे माँ बाप की इसी आत्मा कोन्या होती। माँ बाप को कोन्या देखे तो बेटा। बोल रहा हूँ। बेटा, नो, नो। बाबू, तेरा राम जो कहण लाग रहा है ना, सही कहण लाग रहा है। बेटा, न्यू कहा करें ना, पूत कपूत हो जाया करे, पर माँ कुमाता कदे कोनी होया करे। अरे, तन्नै तेरे बाप की पगड़ी का लात मार दी, हैं? तेरे तै निर्भाग सै के कोई धरती पे? मेरे जीण का कोई फायदा ना। ना बेटा, न्यू ना बोल। एक काम करे। ओड़े था ना, तू जिबे मर लिया था बाबू। तू माफ कर दिया। ना बाबू। ना बेटा, तू माफ कर दिया हमने। ठीक सै, बात सुन मेरी, आज तै ना तेरा मेरा माँ बेटी का नाता खत्म सै। माँ। तू सोच ले, तेरी माँ मर गई तेरे नाम की। ना मरे। ले। माँ। चल, देख, मैं इस लायक तो कोनी तेरे तै माफी मांगूं, क्योंकि गलती सारी मेरी बेटी की है। क्योंकि क्या करे है ना, लार लत्ते आली गेल ना जाए ना जिब माणस उसे के कहणा में चाल्या करे है। पर मन्ने बेरा है, जिसी या है। समझाओ नी, बस कर दो माँ, माफ। कोई ना छोदरण, बालक सै। बेटा, माफ कर दिया। गलती हो जाया करे। माँ, कर दे नी माँ, आइंदे पाछे कदे भी गलती कोनी करूँ, ना शिकायत का मौका देऊँ। माँ। खूब सेवा करूँ मेरे सासू ससुरां की। देखो, तमने नया जीवन दिया है ना, इसका एहसान तो मैं जिंदगी भर कोनी तार सकता। लेकिन क्या करां, आपकी जांग की जूती के माँ बाप ने पहरा देना, तो उसका फर्ज और उसका कर्ज कदे ना उतरया करे। फिर भी अरे समझ में आ गई भाई, एक काम और कर, उन्हें देखने समझा दे। म्हारी सारी टीम की तरफ तै मीठी मीठी प्यारी प्यारी राम राम। देखो भाई, स्टोरी तुमने देख ली। इस स्टोरी में भाई हमने या सीख दी है। देखो, कई घर मायां की वजह तै उजड़ रहे हैं। जो माँ बेटियां के धोरै बात बात पर फोन खुड़कावै है, इब तेरी सासू के करे है, इब तेरे नणद आ री सै के, इब तेरे के हो रहा है। देखो भाई, जिस घर में ये हकीकत है, अगर आच्छे लागे तो आच्छे कमेंट कर दियो, और अगर घटिया लागे मेरी बात तो भाई घटिया कर दियो। जिस घर में ज्यादा माँ का अर बाप का वो रहेगा ना इंटरफेयर, वा बेटी कद्दे कोनी बसे। अर इसे घर उजड़दे देखे हैं मन्ने। भाई, इतना ही प्यार प्रेम राखो, बेटी तै बात करो, नहीं क्यों, राम राम श्याम श्याम, घर में ठीक ठाक सै, बस बात खत्म। इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री।